गोमंतक विद्याभारती ही एक अखिल भारतीय विद्याभारत संघटना जाणी दक्षिण गोंयांत मडगांवां कोंबा वाठारांत मुळाव्या शिक्षकां खातीर आनी बालवाडीच्या शिक्षिकां खातीर एका दिसाची कार्यशाळा घडोवन हाडली। गोमंतक विद्याभारती हे संस्थेन दक्षिण गोंय वाठारांत पुराय एक दिसाची शिक्षकांक कार्यशाळा घडोवन हाडली। हे कार्यशाळेचो मुखेल हेत म्हटल्यार भुरग्यांचे ल्हानपणासावन शिक्षणात महत्व आनी गोंयांत जी इश्कोलां आसात आनी ह्यान फुडें जातली तांकां शिक्षणात जाल्ल्या नव्या बदलाची जाणविकाय करून दिवप। आयकात। आज आम्ही गोमंतक विद्याभारतीची संदर्भात तर्फे जो शिक्षण प्रणाली आसा नवी एज्युकेशन पॉलिसीचेर शिशु भारती आणि विद्याभारती कडेन प्रायमरी आनी शिशु वाटिका ह्या टिचरां खातीर सेमिनार दवरला, फूल डे सेमिनार आनी तांकां ट्रेन करपाक नवी एज्युकेशन पॉलिसी ज्यो चेंजीस आसा ताजे बद्दल आनी ताजे खातीर डॉक्टर कृष्णाजी पाटील म्हणजे कोल्हापूरचे जे ही पॉलिसी ठरोवपाक तांचो भाग आशिल्लो गव्हर्मेंट ऑल इंडिया लेवलाचेर ते चीफ गेस्ट म्हणजे चीफ वक्ते म्हणून आसा आनी बाकीची गोंयचेच आसा जांकां ह्या हाजे बद्दल खबर आसा आनी जी बाकी टिचरां ट्रेन करतले। हो प्रोग्राम आतां पयलीं आमी सावथ गोवा केला आनी असोच प्रोग्राम मागीर नॉर्थ गोवा जातलो आनी गोमंतक विद्याभारती ही अखिल इंडिया विद्याभारतीची एकमेव संलग्न जाल्ली एकमेव संस्था जी ताजी बरोबर एसोसिएट आसा हें आसा आनी खंयचीच विद्याभारती ती गोंयांत आनी हें ना शाखा ना म्हणजे हे आतां आमी प्रोग्राम करीत रावतले टिचर्स ट्रेनींग वेगवेगळ्या स्तराचेर कित्याक विद्याभारती हातूंत ते खूब रिसर्च करता आनी ऑल ओवर इंडिया अरावंड 17 ते 20,000 स्कुलां विद्याभारती बरोबर एफिलिएट आसात आनी चडशी नॉर्थ इंडिया गुजरात सगळे स्टेटींनी आनी जी आतां गोंयाकी खुबशीं स्कुलां आसात आनी जातली। श्रीपाद सरांनी सांगितलं की व्यक्तीच्या विकासाचं, व्यक्तीच्या उन्नयनाचं, त्याच्या अभ्युदयाचं गमक काय असेल, त्याचं साधन काय असेल तर ते शिक्षण असतं आणि त्या शिक्षणाचा पाया कुठं असतो तर तो शिक्षणापासून चालू होतो। म्हणून जर इथून पुढे विकासाची चर्चा करायची असेल, व्यक्तीच्या आनंदाची चर्चा करायची असेल, त्यांनी जो ह्युमन रिसोर्स किंवा HRDचा इंडेक्स सांगितला किंवा हॅपीनेस इंडेक्स टाईप जे आपण आनंदमय कोशाची चर्चा करतो तो हॅपीनेस इंडेक्समध्ये जो भारत माग आहे त्याला जर आपल्याला अग्रस्थानावर न्यायचं असेल तर आपल्याला शिक्षणाचा विचार प्राथमिकपणे करणं खूप गरजेचं आहे। आणि त्या शिक्षणाचा विचार करत असताना सर्वात प्रारंभिक स्वरूपामध्ये आपल्याला विचार कोणाचा करावा लागेल तर तो म्हणजे शिशु शिक्षण, जिथून त्याची सुरुवात होते, त्या शिक्षणाचा पाया जिथून सुरू होतो ते शिक्षण आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीचं, अधिक सक्षम, अधिक विकसित स्वरूपाचं, अधिक त्या विद्यार्थ्याच्या विकासाची पाळंमुळं जिथं रुजतील तिथं करणं हे आपल्याला गरजेचं वाटतं। कोणतंही धोरण जेव्हा तयार होतं, कोणतंही धोरण आणि त्यात विशेष करून जेव्हा शिक्षणाचं धोरण म्हणतो, आता हे स्वतंत्रता काळातले शिक्षणाचं तिसरं धोरण एक आपल्याला माहीतच असेल की 68 ला एक झालं, 86 ला दुसरं धोरण झालं आणि त्यानंतर जगामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे बदल घडून आले। गोवा 365 खातीर मडगांवच्यान संदीप तुयेकार।